जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला मोर लाइव चैनल रीना देवांगन मा। तो चलो जल्दी जल्दी आओ, कार कि आज आप मन जानत हो कि दीदी हा हर संडे के लाइव 7:30 बजे आथे, इसे करके। तो फिर चलो जल्दी से आओ लाइव और गोठ बात करथन हमन ह। शिल्पी साहू, हेलो दीदी। हाय बहिनी, जय जोहार। अउ कैसे है सब, बने बने? राधिक यादव, हाय दीदी। हेलो भैया, अउ आप मन कहाँ से हो? जल्दी जल्दी चलो संगवारी हो, मैसेज करो, कार कि आज मैं हा मात्र लाइव कुछ ही टाइम के लिए आहूँ, मतलब कि बस 10-15 मिनट के लिए ही बस आहूँ, ओकर बाद बाय बाय केहे लगही मोला, तो एकान जल्दी जल्दी आते जाओ। शिल्पी साहू, खाना बना डलेस दीदी? तो नहीं बहिनी, अभी मैं खाना नहीं बनाहूँ, कुछ टाइम के बाद में बनाहूँ खाना ला। राधिका दी, मैं राधिका यादव हूँ। राधिक नहीं पढ़े हो, राधिक पढ़े हो बहिनी। बहुत बढ़िया नाम है आप मन के भी। अमित निषाद ब्लॉग, का करत हस वो दीदी? तो कुछ नहीं भैया, ये दे बस आप मन से गोठ बात करे के लिए, जैसे कि मैं हर संडे के लाइव आता हूँ 7:30 बजे, वैसने आप मन से गोठ बात करे के लिए आज आ हूँ। योगिता चंद्रवंशी, जय जोहार भैया अउ भाभी। जय जोहार मोर बहिनी, पर आज आप मन के भैया ह नहीं है, आज जो है आप मन के भैया वो ह दुकान संभालत हे, तो आज सिर्फ लाइव में मैं आहूँ। डिम्पी साहू, हेलो दीदी। हेलो बहिनी, जय जोहार। हिमांशु महाजन, जय जोहार दीदी अउ जीजा। जय जोहार मोर भैया। राजेश जायसवाल, दीदी मैं पहली बार लाइव जुड़े हूँ। आप मन के मोर लाइव चैनल में बहुत बहुत स्वागत है भैया। डिम्पी साहू, दीदी मेला आबे ना जीजू साथ। तो मेला आए के एक बार कोशिश जरूर करबो बहिनी, पर अभी फाइनल हमन के डिसाइड नहीं है मेला आ भी पाबो या नहीं, ऐसे करके। पर आबो ना ता एक बार आप मन ला कम मैसेज करके जरूर बता देबो आवत हन करके। राजेश जायसवाल, मैं आप मन के फैन हरव। बहुत बहुत धन्यवाद भैया कि ते हा हमन मन के फैन हरस, अउ हमन के जो लाइव चैनल में वहाँ बहुत बहुत स्वागत है आप मन के, अउ हमन मन के फैन हरस, तो ये सब आप मन के बदौलत होत हे कि आप मन हमन ला इतना मया दुलार देवत हो हमन मन के वीडियो में, तेकर बहुत बहुत धन्यवाद है। राजेश जायसवाल, राजू साहू, क्या सब्जी बनाए हस भाभी जी? त भैया मैं हा अभी सब्जी नहीं बनाहूँ, कार कि जो आप मन के भैया है ना, वो हा बोलत रहिसे बाद में बनाबे, अभी जा लाइव कर ले करके, तो के का नहीं बनाहूँ, पर बनाहूँ तिवरा भाजी बनाहूँ मैं हा। अउ कौन कौन ला पसंद है तिवरा भाजी, तहू ला बताओ, ठीक है। अउ का करे आज, का का सब्जी बने हवय, तहू ला बताओ, कार कि आज संडे हरे, स्पेशल है, है ना। योगिता चंद्रवंशी, भाभी आप मन के का दुकान हे? त बहिनी हमर मन के जो दुकान हे वो हे गिफ्ट कॉर्नर हे और साथ में हे किराना हे, तो दोनों दुकान हमर मन के अटैच हे। तो एक ठन दुकान ला मतलब कि मम्मी पापा संभालथे और एक ठो दुकान हवय ना, ओला पति देव ह संभालथे, तो दोनों मिलके चलथे हमर मन के दुकान ऐसी। डिम्पी साहू, दी मस्त दिखत हस। बहुत बहुत धन्यवाद बहिनी। सोनिका जैन, हाय। हेलो मोर बहिनी। रंजीत चंद्राकर, जय जोहार दीदी, राम राम। राम राम मोर भैया। अउ आप मन कहाँ से हो, उहू ला कमेंट करके बतावा। पूर्णिमा पटेल, हाय। हेलो। डिम्पी साहू, दीदी ते हा बताए रहे हस ना 7:30 बजे आहूँ सिसो लाइव करके, त बहुत देर से वेट करत रहे हूँ दीदी। मतलब बहुत, मतलब जान के खुशी होस बहिनी कि ते हा मोर लाइव के मतलब कि वेट करत रहिस कि दीदी हा लाइव आही, मोर से गोठ बात करही करके। मोला जान के बहुत ही ज्यादा खुशी होइस हे, तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद कि ते मोर लाइव आए के लिए ते वेट करत रहे हस। योगिता चंद्रवंशी, तिवरा भाजी मोला बहुत पसंद हे भाभी। अरे वाह, बहुत बढ़िया हे बहिनी। आप मन के भैया ले ना, ओला भी तिवरा भाजी पसंद तो हे, पर ओकर खाए के जो तरीका हे ना, वो सब अलग रहिथे, पता हे? ओ ह ना, मतलब कि तिवरा भाजी हे तो ओकर खोइला करके दे, मतलब ओ एकदम सुखा दे, ओकर बाद ओला बना, तब ओला बहुत अच्छा लगथे, वो भी भांटा वांटा डाल के। अउ भांटा नहीं डाले ना तो मिठाए नहीं हे तिवरा भाजी ह, अइसे करके बोलथे। सोनिका जैन, क्या सब्जी दीदी? त अभी तिवरा भाजी बनाहूँ बहिनी। जीतू, हाय राजिम। योगिता चंद्रवंशी, हमर घर केला आलू बने हे भाभी। बहुत बढ़िया सब्जी हरे बहिनी, यहू हा। काजल नेम देव, हाय दीदी। हेलो भैया। राजेश जायसवाल, दीदी मैं लोरमी डंगोरिया से हव। अच्छा, तो भैया ये हा लोरमी मतलब कि कौन सा गांव हरे? अउ डिम्पी साहू, दीदी मोर शादी में आबे ना, इनवाइट करहूँ। बिल्कुल बहिनी, तो शादी में जरूर आबो, पर एक बार बता देते हैं कौन सा गांव से हरस, है ना? अउ कतना मोर बहिनी जाना तो सही, कौन सा गांव में जावत हे करके जल्दी बता, ठीक है? मैं एक्साइटेड हूँ जाने के लिए मोर बहिनी आखिर कौन सा गांव जावत हे तेला। नेहा, नगर पालिका में कहाँ पे हे अउ कहाँ पास रहिथो दीदी? त हमन ह नगर निगम के वही आसपास में ही रथन, है ना? डिम्पी साहू, हव दीदी, हव दीदी, बता हाँ, भाजी ला लपेटथे। बिल्कुल सही बोले हस बहिनी, पर मैं का है ना, अपन जो मइके म खात रहे तो ये सब तो नहीं खात रहे हूँ मैं, मतलब मोला तिवरा भाजी उतना पसंद ही नहीं है, पर एकर चक्कर में ना मोला खाए लगथे, काबर कि अगर मैं खाना नहीं खाऊँ ना तो ए खाना नहीं खावय, तेकर कारण मैं जबरदस्ती खाना खाए लग जाथे। और आज मोर संगवारी मन ह लाइक बहुत कम करत हो, पता नहीं लाइक करे बर आप मन इतना ज्यादा कंजूसी कार करत हो भाई। फ्री में आथे, जल्दी जल्दी से लाइक करो। चलो तो संगवारी जल्दी जल्दी सबसे पहले तो आप मन ह लाइक करो। योगिता चंद्रवंशी, भाभी अपन घर के होम टूर कराबे। तो बहिनी, होम टूर ला मैं हा कुछ कारण की वजह से मैं लेट करत हूँ, है ना, ओकर कारण मैं होम टूर अभी बनात नहीं हूँ मैं हा। देव लव अउ पोमिट। दीपिका निषाद, हाय दीदी। हेलो मोर बहिनी, जय जोहार। अउ कहाँ से हस मोर बहिनी? देव लव, पॉइंट बोलो ना। तो भैया का चीज के पॉइंट पूछत हो आप मन, तो मोर पता नहीं चले हे, आप ही मन बता दो। दीपिका निषाद, हाय दीदी। हेलो मोर बहिनी। नेहा, मैं भी बिरगांव में रहती हूँ दीदी। अच्छा, तो आप मन बिरगांव में कहाँ रहिथो बहिनी, ओहू ला कमेंट करके बताओ, ठीक है। यशस्वी चंद्राकर, जीजू कहाँ है दीदी? तो आप मन के जो जीजू है वो है दुकान में, कार की मम्मी पापा चले गए हैं गांव, तो संभालत है यही है। देव, अच्छा लगा, सिर्फ पॉइंट बोलना है। नव्या लाइफ है। हेलो मोर बहिनी, पर देव लव वाले जो भैया है वो का बोलना चाहत हे, मोर क्लियर समझ नहीं आ पात हे। नेहा, साई चौक के पास। तो आप मन के भैया जानत होही कि कहाँ पे साई चौक हा, महू नहीं जानो बहिनी, काबर कि महू हा उत्ता घूमे नहीं हा बिरगांव मा। योगिता चंद्रवंशी, भाभी लाइव में लाइक करबे कर करथस, भाभी लाइव में लाइक करदे कर करथे, मोला पता नहीं है। अच्छा, कोई बात नहीं भैया, अगर पता नहीं है तो कर दे, है ना। डिम्पी साहू, मैं सिवनी काला में रहिथों दीदी, प्रसादा में जात हूँ। सिवनी कला में रहिथों अउ दीदी प्रसादा में जात हूँ। ए कहाँ पास है बहिनी? ये गाँव जैसे कि हमर मन के रायपुर है या फिर दुर्ग है, ऐसे टाइप में कुछ मेन एरिया बता ना मोला, करके जो नाम है ना ओला मैं हा पहली बार सुनत हूँ, ओकर कारण पूछत हूँ, ठीक है? तेला बता कौन सा मेर है अउ कते कने है, उहू ल बता दे। हाँ। देव लव, आप नाराज मत होना दीदी। बिल्कुल नहीं भैया, मैं आप मन के कोई भी बात के नाराज मैं हा नहीं हूँ। राजेश जायसवाल, दीदी सीजी गाना सुना कुकरी वाला। अच्छा, तो मोर भैया मन के जो डिमांड है वो गाना गाए के है, तो चलो सुनाई देथों। ए कुकरी ला रांध गोरी चखना मा ओ, भात नइ तो खावंव गोरी मखना मा ओ। कइसे समझावंव तोला छोड़ दारू रे, जिंदगी भर के मया दिहूं मोर मयारू रे। ठीक है भैया, आप मन के जो डिमांड है वो पूरा हो गए। ये पता है, मोर संगवारी मन ह ये वाला गाना ला बहुत बहुत पसंद करथो, तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद है आप मन के। भूमि साहू, हाय दीदी। हेलो मोर बहिनी। वेद प्रकाश साहू, हाय दीदी। हेलो भैया। वेद प्रकाश साहू, अभी तक कहाँ कहाँ शादी में घूमे हस? तो भैया, अभी मैं सिर्फ शादी में गे हंव, वो ह रायपुर गे रहे हंव, अमलेश्वर में, और एक ही तो एक ठो शादी अटेंड करे हंव। अभी मम्मी पापा मन अटेंड करत हे शादी मन ला। देवराव, दीदी गलत नइ बोले हंव वो, माफ करबे। नहीं भैया, मैं कोई भी गलत नहीं समझे हंव आप मन की बात के। नव्या लाइफ, नव्या देवांगन धमतरी। अच्छा, अभी बताओ तो बहिनी, मोर जो सहेली है ना, मोर फ्रेंड है, वो हा अभी धमतरी में जो है ससुराल जावत है। जीतू, देव शंकर देवांगन, राजिम से हूँ मैं, आप कहाँ से हो? तो भैया, मैं हूँ रायपुर से, बिरगांव से हूँ मैं। हाँ, देव लव पॉइंट। भूमि साहू, दी हमर गांव आबे जी। हाँ, बिल्कुल बहिनी। RSCG vlog. पाँव परले देव रानी जी, बहुत बढ़िया बोलथस। महूँ आहूँ तुँहर भाजी खाए बर। प्रणाम दीदी, और बिल्कुल आओ हमर यहाँ भाजी खाए बर, तिवरा भाजी बनावत हंव और आप मन के स्वागत है हमर मन के घर मा, बिल्कुल आओ। देव लव, आप इसको बोलो, मुझे अच्छा लगता है। भारती साहू, नाइस सॉन्ग दीदी, बहुत बहुत धन्यवाद मोर बहिनी। राजेश जायसवाल, सुपर सॉन्ग दीदी, बहुत बहुत धन्यवाद मोर भैया। हाँ, एकता साहू, हाय दी। हेलो बहिनी। डिम्पी साहू, परसदा दीदी नया पारा के पास अउ मोर गांव कुरुद के पास हे। अच्छा, डिम्पी साहू, एक नंबर दीदी, बहुत बहुत धन्यवाद मोर बहिनी। योगिता चंद्रवंशी, मैं डोंगरगांव से हूँ दीदी, बहुत बहुत धन्यवाद बहिनी कि ते जो माता रानी के गांव में रथस तिहा। ऐसे मैं एक बार आ गे हंव, एक बार नहीं, दो तीन बार आ गे हंव, पर ए साल के नवरात्रि में गे रहे हंव डोंगरगढ़। सीजी के शिवेंद्र, राम राम, जय जोहार। जय जोहार मोर भैया। हेम कुमारी देवांगन, नमस्ते दीदी, कैसे हो आप मन? हमन बहुत बढ़िया हन बहिनी, अउ आशा करत हूँ कि आप मन भी सब झन बने बने हो, सकुशल अउ मंगल होहू। डिम्पी साहू, दीदी आप मन लाइव आ हस ना, त लाइव छोड़ के जाए के मन नइ करत हे सच में। तो मैं हर संडे के इसने लाइव आथंव बहिनी, आ जाए कर तहूँ 7:30 बजे, है ना। अउ अभी तो मैं सिर्फ कुछ टाइम के लिए ही आ हंव लाइव, कार कि पतिदेव अकेला संभाले ना, तब मोरो हेल्प के ओला जरूरत पड़थे, तेकर कारण अभी मात्र मैं 10 ही 15 मिनट के लिए बस आ हंव मैं हा। ऐसे तो मैं हा हर संडे के मतलब कि 1 घंटा के लिए लाइव आत हंव। घनश्याम, हेलो दीदी जीजू, मैं मालगांव कोंडागांव जिले से हूँ, आपका वीडियो बहुत सुंदर लगथे। बहुत बहुत धन्यवाद भैया कि ते आप मन के हमर वीडियो ला बहुत ज्यादा पसंद करथो, अउ हमर वीडियो ला देखे के लिए आप मन के बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद। अउ इसने आप मन हमर वीडियो म मया दुलार बनाए रखो, इसने सपोर्ट करियो, यही आप मन से प्रार्थना करत हंव मैं हा। वेद प्रकाश साहू, अउ जीजा जी कहाँ हे? तो आप मन के जो जीजा जी हे वो दुकान संभालत हे भैया, कार कि वो मम्मी पापा नहीं हे, तो यही ला अकेला संभाले बर पड़त हे, तो ये हा दुकान देखत हे अभी। चलो संगवारी हो, जल्दी जल्दी आओ। अच्छा, मोर संगवारी मन ह कौन कौन सा गांव घूमे हे अभी अभी? चलो तो जल्दी जल्दी बताओ। अउ ये हफ्ता भर म अभी आप मन कहाँ कहाँ गे हो, कहाँ घूमे हो, का करे हो, अभी काकर काकर एग्जाम चलत हे? चलो तो जल्दी से बताओ। ब्लैक गेम प्ले, हाय हेलो। वेद प्रकाश साहू, मैं रायपुर से हूँ। अच्छा, तो हम मन ह रायपुर से ही हन भैया, अउ आप मन रायपुर से हो तो बहुत बहुत खुशी होइस हे जान के। नेहा, आप मन के बोली भाखा अच्छा लगथे दी। बहुत बहुत धन्यवाद बहिनी, ते मोर बोली अउ भाखा हे जोला तेहा पसंद करत हस, है ना नेहा दीदी? हाँ बहिनी। वेद प्रकाश साहू, वैसा नहीं बोल रहा है, मैं अभी हूँ रायपुर में, ऐसे बोल रहा हूँ। अच्छा, मतलब ये आप मन ह बोलत हो कि मैं ह अभी रायपुर आ हूँ, ऐसे करके, है ना? भारती साहू, दीदी मैं भी रायपुर से हूँ अउ घड़ी चौक से। अच्छा, आप मन घड़ी चौक से हो। एक बात बताऊँ, महू मरीन ड्राइव कभी कभी आथंव, मतलब कि पति देव ह इसने चल घूमे बर जाओ, ऐसे बोलथे ना, त राम मंदिर होत होत घड़ी चौक, मरीन ड्राइव, ये सब आथंव महू ह। डिम्पी साहू, हाय दीदी, अई दीदी गाना, ते गाना गाय ल बोलत हस का बहिनी डिम्पी? योगिता देवांगन, का सब्जी बनाए हस दीदी? तो मैं अभी जो सब्जी बनाए हूँ, मतलब बनाए धोखा हूँ, अभी बनाहूँ मैं ह, अभी तिवरा भाजी बनाने वाला हूँ। और डिम्पी बहिनी जल्दी से बता दे, गाना गाय ल बोलत हस का? देव लव, हाय, हेलो। योगिता देवांगन, मोर जीजा कहाँ हे? तो आप मन के जो जीजा अउ भांटो हावय ना, वो हावय दुकान में हे, आज थोड़ा से बिजी हावय, दुकान में हे वो ह। जल्दी जल्दी मैसेज करो संगवारी हो, बस कुछ ही टाइम बचे हे अब मोला जाए बर। आप मन से विदा ले ल पड़ी, जल्दी से मैसेज करो। तो योगिता देवांगन, आज सादा सब्जी। तो हाँ बहिनी, सादा सब्जी ही बनत हे, काबर कि जो अपन के जीजू हे ना, ओला भी ये सब चीज पसंद नहीं है, जो अउ सब्जी बनथे। अउ मोला भी पसंद है, मतलब मैं तो खाऊंच नहीं, पर ओला भी पसंद है, ओकरे कारण नहीं बनावन हमन ह। राजेश जायसवाल, दीदी मोला आप मन गाना गाथो ता अच्छा लगथे। बहुत बहुत धन्यवाद भैया, ते मोर गाना ला पसंद करथस। देव लव, जब मुझे कोई देव लव बोलते हैं, आज देव लव, तो दिल खुश हो जाता है। राजेश जायसवाल, गाना अउ सुनाना। तो आप ही मन कमेंट करके बताओ भैया, कौन सा वाला गाना सुनाओ, मोला तो याद नहीं आवत हे। योगिता चंद्रवंशी, आपके सासू माँ अउ पापा जी आगे गाँव ले का, आगे गाँव के रिहिस ता? तो नहीं बहिनी, अभी तो नहीं आहे मम्मी पापा मन। हाँ, हो सके त कल परसों आ जही। सीजी के शिवेंद्रा, तिवरा भाजी एक नंबर लगथे दीदी। बहुत बहुत धन्यवाद बहिनी भैया, जो अपन हा मोर पति देव के पसंद ला पसंद करे हव। राजेश जायसवाल, सीजी वाला। अच्छा, तो कौन सा गाँव भैया? सीजी में तो बहुत सारा गाना रथे, जब वक्त रथे तब गाना याद नहीं है। देव लव, आप नाराज मत होना दीदी। डिम्पी साहू, हव दीदी, गाना गाना सुनबो, बहुत अच्छा लगिस हे। तो बताओ ना बहिनी, कौन सा वाला? भारती साहू, दीदी मोला पनीर सब्जी के रेसिपी दिखाना प्लीज। तो अभी तो पनीर सब्जी मैं बनाए नहीं हूँ बहिनी, पर बनाहूँ तब जरूर दिखा दूँ। डिम्पी साहू, मत जाना दीदी, रुक ना, रुक ना। मोला जाए ल लगही मोर बहिनी का। अउ संडे आ जहूँ मैं 7:30 बजे, एक आध संडे के, मतलब अगले संडे का आ जहूँ, पर अभी ये मा जाए ल पड़ही ना मोला। देव लव, मैं सिर्फ देव लव सुनना चाहता हूँ और एसएमएस किया आपको, उसके लिए सॉरी। योगी वर्मा, हाय। अजय कुमार, बही बना के मोला नचा डारे रे। तो ये गाना हा तो मोला शायद पूरा याद नहीं है, तो थोड़ा बहुत कोशिश कर सकता हूँ। धरती म तैं तहीं आकाश म, धड़कन म तैं तहीं आकाश म, अरे बही बना के तैं मोला नचा डारे रे। मया के नहीं है संगवारी हो ये वाला गाना। काबर कि ये गाना ला ना मैं पूरा डिटेल में मैं नहीं सुने हूँ, ओकर कारण मोला नहीं पता। अगर डिटेल में सुन डरे रहते ना तो आ जा रहतीस। ओ वाला सुना दे थोड़ा। बही बना दिए रे गुंदेला, पगली बना दिए ना। अरे बही बना दिए रे गुंदेला, पगली बना दिए ना। ऐसे का जादू डारे रे बहिला, पगली बना डारे ना। ऐसे का जादू डारे रे बहिला, पगली बना डारे ना। अरे बही बना डारे ना गुंदेला, पगली बना डारे ना। पति देव दुकान में रहिस हे, सुन के आवत हे, गाना गावत हे मोटिया करके। गाना मत सुन। मैं गा डले हूँ। हाँ? मैं गा डले हूँ। मैं तो नहीं सुने। मैं गा डले ना। योगी वर्मा, मैं अभी देख रही हूँ दी। गीता कौशिक, होम टूर करबे ना दीदी? हव बहिनी। गेमिंग ड्रैगन निकल, गेमिंग ड्रैगन निकल, अच्छा। राजेश जायसवाल, एक नंबर दीदी, बहुत बहुत धन्यवाद भैया। सरिता, हाय भैया मन, कैसे हो? बहुत बहुत अच्छा बहिनी, आशा करत हूँ कि आप मन भी बहुत बढ़िया हो। गेमिंग ड्रैगन, यूट्यूब में तो कुछ नहीं कर सकती, यूट्यूब में तो कुछ कर नहीं सकती। तो आप मन के एक ठो जो मैसेज से हे भैया, वो कुछ नहीं हो सके, काबर कि मोर पास अतना झन जो संगवारी मन हे, वो मोला सपोर्ट करथे। तो आशा करूँ कि आप मन आगे जाके मोला सपोर्ट करो, काबर कि देखा सीखी सब सीखथे, है ना। सीजी के शिवेंद्रा, अउ सब बने बने दीदी आप मन के घर परिवार मा? हाँ भैया, सब बने बने हे। अउ आप मन यहाँ सब कैसे हो, ओहू ला बतावा। देवलव, आप सब कमेंट को पढ़ रही हूँ, हमें अच्छा लगा दी। बहुत बहुत धन्यवाद भैया कि आप मन हमर कीमती समय ला, आप मन के कीमती समय ला निकाल के हमर मन के लिए मोर वीडियो ला देखत हो, मैसेज करत हो, तो मोरो फर्ज बनथे कि मोर भैया, मोर संगवारी मन के मैं मैसेज के रिप्लाई दऊँ। गेमिंग ड्रैगन, निकल पहली फुर्सत में। तो हमर गेमिंग ड्रैगन भैया ह बोलत हे निकल फुर्सत म। तो भैया, जब आप मन के पास टाइम नहीं है तो आप मन चले जाओ। मोर तो अतना झन संगवारी मन मोर वेट करत रथे लाइव का, तो ओ मन ह मोर लाइव ले देखही, आप मन ला जाना है तो जा सकत हो। सतीश डुंडधर, हाय हेलो। गेमिंग ड्रैगन, बे समझ नहीं आ रहा है क्या? तो अच्छा, हमर भैया ह बोलत हे कि बे समझ नहीं आ रहा है क्या? तो भैया, आप मन के जो मोर एक ठो जो अपन इतना कीमती कीमती समय निकाल के मोर लिए मैसेज करत हो ना, ओला मोला कोई फर्क नहीं पड़ने वाला है। आप मन बे बोलो चाहे रे बोलो, है ना। और वैसे भी जो लाइव चलत है, आप मन के मैसेज ला मोर संगवारी मन तको पढ़त हे। गेमिंग ड्रैगन निकल, राजेश जायसवाल, बताओ आगे का दी। संदीप लहरे, आप कहाँ से हो दी? मैं रायपुर से हूँ भैया। राज रितु, हाय दी। हेलो मोर बहिनी, हेलो भैया, नहीं, हेलो बहिनी। गेमिंग ड्रैगन, नहीं करूँगा। बिल्कुल मत करो। योगी वर्मा ताली बजाए हे। गेमिंग ड्रैगन सपोर्टेड, बहुत बहुत धन्यवाद। सतीश, हाय दीदी, हाय दीदी, कस हो? तो हमन बहुत बहुत अच्छा हन भैया, और आशा करत हूँ कि आप मन सब भी बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो, है ना। गेमिंग ड्रैगन, तेरे संगवारी लोग क्या? सीजी के शिवेंद्रा। तो भैया, आप मन गेमिंग ड्रैगन से एक ठो प्रार्थना है कि अगर आप मन ला मैसेज नहीं करना है, अगर लाइव में नहीं आना है, तो आप मन जा सकत हो, पर मोर संगवारी मन के खिलाफ आप मन ला बोले के भी कुछ भी हक नहीं है, है ना। कुछ भी ऐसे उल्टा सीधा बात मत करो, ताकि मोर संगवारी मन भी उदास हो। तो आप मन से प्रार्थना है, अच्छा प्यार से ही बोलत हूँ आप मन से कि चुपचाप आप ही मन चले जाओ। गेमिंग ड्रैगन, पढ़ पूरा। काबर भैया, जब आप मन ह सोचत हो, जब आप मन ह गंदा वर्ड बोल सकत हो, त का अगला इंसान गंदा वर्ड बोलही? ये चीज आप मन बिल्कुल मत सोचे करो, है ना, कि आप मन ह जैसे बुरा हो वैसे मैं भी बुरा वो वर्ड ला बोलूं, ये गलत है आप मन के सोच हा। संदीप लहरे, भाभी मैं आपको बिरगांव में देखा हूँ। अच्छा सतीश, thank you दीदी, welcome भैया। तो भैया अभी मोर जाए के समय हो चुके हे, आप मन से विदा ले बर पड़ही मोला, कार कि मोर लाइव के मैं आप मन ला बताए रहे हूँ कि मैं मात्र लाइव 10-15 मिनट के लिए आऊँ, पर हो गए हे 26 मिनट, है ना। तो अब मोला लाइव से जाए बर पड़ही, ठीक है। मिलबो हमन ह अगले संडे के, मतलब कि 7:30 बजे लाइव। वर्षा देवांगन, हाय दीदी। भारती साहू, बाय बाय दीदी, बाय मोर बहिनी। राजेश जायसवाल, गलत कमेंट मत करे करा भाई। कोई बात नहीं भैया, अगर ओमन गलत कमेंट भी करत हे ना, कोई बात नहीं है, हमन ला कोई फर्क नहीं पड़ने वाला है कि अगला इंसान हमन ला गलत कमेंट करत हे, वो अपन में ही करत हे, अपन में ही वो बुरा मानत हे ना, हमन ला कोई फर्क नहीं पड़े। योगी वर्मा, मत जा दीदी। मोला जाए बर पड़ही बहिनी, कार की बताओ ना रीजन आप मन ला, भैया अकेला दुकान देखत हे ओकर कारण। राज रितु, दीदी मोर इंस्टाग्राम में आईडी सब ला फॉलो करे बर बोल दे, रितु 1490 हे। तो मोर बहिनी रितु ला आप मन फॉलो कर दू, ओकर आईडी हे रितु 1490। सतीश डुंडे, बाय दीदी, बाय भैया। हेम कुमारी, मोला प्राउड फील होथे दीदी, मोर सगा दीदी हर वीडियो बनाथे। मोला तोर हर वीडियो बहुत अच्छा लगथे दीदी। गॉड ब्लेस you. बहुत बहुत धन्यवाद बहनी, ते मोर सपोर्ट करत हस। ते नी, मोर जतना भी संगवारी मन हो, मोर अभी यूट्यूब में मतलब 4000 जो सब्सक्राइबर हो गए, 4000 मतलब कि संगवारी मन मोर साथ जुड़ चुके हैं। तो इतना झन संगवारी मन सपोर्ट करत हे, तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद है। और आगे भी आप मन इसने मोला सपोर्ट और मया दुलार बनाए रखो, यही आप मन से प्रार्थना करत हूँ मैं। हाँ, सीजी के सिविंद्रा, सतीश डुंडेरा, नहीं, सतीश डुंडेर, बाय बाय दीदी, thank you, bye. Lokeshwari Sahu, हाय दी, हेलो भैया। संदीप लहरे, सुनो, हाँ भैया। योगी वर्मा, ठीक है, बाय बाय, बाय बाय भैया। सीजी के सिविंद्रा, बाय। गीतू कौशिक, बाय बाय दीदी, गुड नाइट, बाय बाय। दिव्या साहू, हेलो, हाय। लोकेश्वरी साहू, क्या कर रहे हो दी? तो कुछ नहीं बहनी, बस अब तो मोला जाए के टाइम आ गए। कुत्ते भौंकते हैं, उसमें ध्यान मत दो ना दीदी। सही बोलेस भैया, वो तो इंसान बोलथे ना, भोंकत हे त भोंकन दे, चलन दे। तो फिर अब मोला जाए बर विदा दो। सतीश डुंडेर, दीदी होम टूर वीडियो। तो भैया होम टूर वीडियो मैं कुछ रीजन के वजह से नहीं दिखा पात हूँ, तेकर का आप मोला माफी दूहू, ठीक है। तो अब मोला अपन लाइव चैनल से मोला जाए बर पड़ही, मतलब कि विदा ले बर पड़ही, काबर कि मैं 10-15 मिनट के लिए आए हूँ, पर आप मन से बातचीत करके मोर टाइम से पता नहीं चला, तो 20 मिनट हो चुके हे। अब मैं फिर से संगवारी हो, अभी मोर बहुत जन संगवारी मन मोला कमेंट करत हे, "मत जाना दीदी, मत जाना दीदी," ऐसे करके, पर मोला माफी दो बहिनी हो, काबर कि मोला जाए बर पड़ही, काबर कि मोला कुछ काम है, तेकर कारण जावत हूँ मैं, हाँ, ठीक है। तब तक के लिए जय जोहार मोर बहिनी हो, जय छत्तीसगढ़। अउ आप मन हर संडे के 7:30 बजे मैं लाइव आथों, तेमा आप मन ह आहू, ठीक है। तो बाय बाय, जल्दी से मिलबो एक नया लाइव में 7:30 बजे संडे के।